के बहुत बहुत आशीर्वाद। आकर्ष जी बीएसएफ के जवान जम्मू में बानी, धीरेन्द्र भैया के तरफ से बहुत बहुत आशीर्वाद। चलिए पहला भजन अच्छा लागल तो एगो ताली बजा के आशीर्वाद दे दी। अब माई के नाम पर तनी दोनों हाथ उठा दी एक बार। आज भजन है ना पप्पू भैया। हाँ जी आज का तो हमारे मल्लिकार दीती बाड़ी सही पप्पू भैया बानी जेकर माध्यम से हम आइल बानी। सही बात तो वह गीत हो जाए। वैशाली जिला के भी एगो अलग पहचान बा। बढ़ले बा छपरा जिला में जे है भीड़ में पुरनिया बैठल बनी, नौजवान भी बैठल बनी, माइयो बहन वालों। तो छपरा जिला के एगो शान रहलन जी अमर शहीद कहल गईले के भिखारी ठाकुर जी के एगो लय हम गौले रहनी जो नाच में हमारा मरला के बाद वो पुरान हो। सही बात बा। कौन गीत? कौन गीत? है मैं कुर्ता पहना देता लोग बिना बगली वाला। पियावा परदेश जाता रह तनी उन्हें ढेर अफरा तफरी मचल बा, शांत कराई सब है। बाकी एने के भाई लोग टाइट बा। सही बात ठीक बा तने पर चल जाई हमर काम। हाँ हम भजन के स्पेशलिस्ट ना हैं। पहले हैं पियावा परदेश जाता रह त मेहरारू कहले रहली का कहले रहली अरे टिकवना करवला पिया हो घरे बैठवला कि अपने तो कैला राजा हो। सिपाही जी ने रहे दियो ने संभारी एने ठीक बा। अरे पूर्वी बनी जिया के करा से हो सब पिया हो, के करा से बोलो आ के करा से कहब पिया हो अपना दिलावा के बतिया। पति देव चिट्ठी पढ़ के जवाब देता रह कि नदी से हंसी हो धनी हो, गोतिनी से बोली हो, यही देवरा से कही हो धनी हो अपना दिलावा के बतिया। बाकी एक बार जे माई के मानत होई तनी भजन बा। हम भजन बड़ी कम गावे वाला हई, मिला जुला के चले वाला हई। हाँ जी लाइट के तनी लाइट के सीधा कर दी, सीधा माने बहुत है चुप रुक ना चाहिए। हां ए भैया सीधा करी। एक बार तनी माई के नाम पर सबकर हाथ उठ जाए। एक बार सब गार्जियन के माता बहन के भी एगो गीत बारूदा सब सुन ले हो तो मन कर दी। कौन गीत पर कहतरी मेहरारू का कहतरी? अरे अम्मा लगवला पिया हो अरे निनिए हो घरवा में निनिए दुआरा
पकड़ी पिपारा कि निमिए हो घरवा माई के अरे निमिए दुआरा भावे नाही को बहु माई के पकड़ी पारवा अनार लगवला पिया हम लगवला तरवा बनी अरे ऊंच चौतारावा अताही पर गवैती गोलू राजा से पाचारवा तो सोगव लगवला शिशमाला बोली सच्चे दरबार की जय।